नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो तीन ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे मिले हवय छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले अमलेश नागेश। जी हाँ संगवारी हो, अमलेश नागेश जी के अब तक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में मेन किरदार के रूप में तीन छत्तीसगढ़ी फिल्म आ चुके हवय। तो तीनों फिल्म के बारे में बात करबो और बताबो आप मन ला कि तीनों फिल्म में से कौन सा मूवी बेस्ट हवय। मैं बात करत हूँ संगवारी हो ले सुरू मया कहानी, हंडा अउ गुइयां। जी हाँ संगवारी हो, तीनों फिल्म में से कौन सा मूवी बेस्ट हवय, एकर बारे में जानकारी देबो आप मन ला वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे, साथ ही साथ चैनल में होता चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। सबसे पहली बात करथन संगवारी हो, ले शुरू हो गया मया कहानी फिल्म के, जेला की बनाए रिहिस हवय संगवारी हो सतीश जैन जी हा, जेहर की संगवारी हो जेकर से ये अमलेश नागेश जी हा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू करे रिहिस हे। ओकर से पहली भी संगवारी हो बेनाम बादशाह में एकर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में डेब्यू हो चुके रिहिस हवय, लेकिन सिर्फ एक कैमियो के रूप में, मतलब कि छोटे से गाना के रूप में बस होए रिहिस हे। एमा मेन किरदार के रूप में संगवारी हो ले शुरू हो गया मया कहानी से अमलेश नागेश जी अपन करियर के शुरुआत करे रिहिस हवय। बहुत ही बेहतरीन मूवी बन के आ रिहिस हवय संगवारी हो ले शुरू हो गया मया कहानी, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा तहलका मचा के रख दे गे रिहिस हवय। अउ अभी तक संगवारी हो ये सबसे टॉप वन में हवय, सबसे ज़्यादा कमाई करने वाला फिल्म में। छत्तीसगढ़ में संगवारी हो सबसे ज़्यादा फिल्म कमाई करने वाला ले शुरू हो गया मया कहानी हर ही बन चुके हवय, हंस झन पगली फंस जाबे के रिकॉर्ड तोड़ के। संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे हवा धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। संगवारी हो, फिल्म में हमन ला देखे मिले रिहिस हवय अमलेश नागेश अउ इल्शा घोष, दोनों झी के संगवारी हो प्रेम कहानी ल दिखाए गे रिहिस हवय। बहुत ही अच्छा खासा बन के आए रिहिस हवय अउ बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन भी करे रिहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो आप मन ला संगवारी हो ये मूवी कैसे लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं, ले शुरू हो गया मया कहानी के संगवारी हो अभी तक रिकॉर्ड कोई भी फिल्म नहीं तोड़ पाए। बात करथन संगवारी हो दूसरा फिल्म गुइयां के, जेहर की संगवारी हो 2023 में मूवी रिलीज किए गे रिहिस हवय, जेला की खुद संगवारी हो एमा के कहानी लिखे रिहिस हवय अमलेश नागेश सर ह, अउ फिल्म ला बनाए में साथ दे रिहिस हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्माता निर्देशक मोहित कुमार साहू जी ह, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला अमलेश नागेश अउ हेमा शुक्ला देखे बर मिले रिहिस हे, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा तगड़ा कमाई करे रिहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये अमलेश नागेश जी के फर्स्ट ऐसे फिल्म है जेमा के खुद के कहानी लेके आए रिहिस हवय अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करे रिहिस हे। जी हाँ संगवारी हो, आप मन तो जैसे कि जानते छो हा, ले शुरू हो गया मया कहानी का अपार सफलता के बाद संगवारी हो अतका अच्छा खासा अमलेश नागेश सर के फैन फॉलोइंग बढ़ गई हवय कि एकर खुद के जो कहानी लेके आ रहिस हवय, वो भी बहुत ही अच्छा खासा चलिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। आप मन तो संगवारी हो गुइयां फिल्म ला जरूर देखे हो, आप मन देखे हवा तो ये मूवी आप मन ला कैसे लगे हवा, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। अब बात करबो संगवारी हो हंडा छत्तीसगढ़ी फिल्म का, जेहर के संगवारी हो अमलेश नागेश सर के तीसरा छत्तीसगढ़ी फिल्म है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जेमा के संगवारी हो आप मन बता देना चाहूँ पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा भूचाल मचा के रख दे गे हवय। आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, ये छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म है जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के 7 दिन में जतका कमाई करे हवय, अब तक के जतका भी बने हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, सब चीज़ का रिकॉर्ड ला तोड़ के संगवारी हो नंबर वन में आ चुके हवय हंडा छत्तीसगढ़ी फिल्म ह, जेहर के संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सबसे ज़्यादा सिनेमा घर में भी रिलीज किए गए हवय और एला छत्तीसगढ़ के बाहर में भी कई जगह में रिलीज किए गए हवय। वैसे तो संगवारी हो मैं एकर बारे में बहुत सारा वीडियो बना चुके हवं, जेकर बारे में अगर आप मन कुछ ज़्यादा ही डिटेल देखना चाहत हव तो आप मन मोर चैनल के अंदर में जाके ओकर हंडा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी आप मन देख सकत हव। तो संगवारी हो ये तो रहिस हे तीनों छत्तीसगढ़ी फिल्म। अब आप मन संगवारी हो आप मन कमेंट करके बतावा कि आप मन ये तीनों छत्तीसगढ़ी फिल्म में अगर आप मन देखे हवा तो आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म आप मन ला बेस्ट लगे हवय, तो ले शुरू हो गया मया कहानी या गुइयां या हंडा। आप मन ला तीनों छत्तीसगढ़ी फिल्म में से कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म सबसे ज़्यादा अच्छा लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके अपन राय ला जरूर बतावा। मोर बात करिए संगवारी हो, मोला तो तीनों फिल्म अच्छा लगे हवय, अउ कौन सा बेस्ट हवय तेला आप मन कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट बॉक्स करके जरूर बताहा। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म मन के जानकारी चाहिए, ओहू ला हमन ला कमेंट जरूर करा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। तो फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।